हम तो से पूछिल नीतीश सरकारवा काहे रे कैलना रे साइकिल के महंगाइया काहे रे कैलना ये सिकोटी के महंगाइया काहे रे कैलना। हाके लगले लड़का सब हाके लगली लड़की ओइसे ना भैले साइकिल के महंगाइया ओइसे ना भैले सिकोटी के महंगाइया ओइसे ना। हम तो से पूछिले मोदी सरकारवा काहे रे कैलना ए जींस के महंगाइया काहे रे कैलना। मैंने लगली लड़की सब कहने लगले लड़का ओइसे ना भैले जींस के महंगाइया ओइसे ना। हम तो से पूछिले मोदी सरकारवा काहे रे कैलना ए मोबाइल के महंगाइया काहे रे कैलना। चलावे लगले लड़का सब चलावे लगली लड़की ओइसे ना भैले मोबाइल के महंगाइया ओइसे ना।